पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटी, कहाँ गे रहे वो? कहाँ गे रहेस कथस गा? हाँ? ए दे मीरा दीदी घर बइठे ल चल दे रहेंव बाबूजी। एक काम कर। हाँ। वो रूपेश समधी घर बाचे हे, ओ पार चल दे बइठे ल जाके। अब्बड़ चिल्लाथस गा, एके झन बइठे ल चल दे रहेंव गा। अरे ददा, चिल्लाहूँ कइसे नहीं, जवान लड़की 12 बजे तक घूमबे त नहीं चिल्लाहूँ? ए दे बहिनी बइठे ते कइसे कथे, चल ना दीदी, एकन मड़ई डाहन ले जाबो कहिके त ओकरे संग चल दे रहेंव गा। एक काम कर, वो पार वाले कहाँ जाओ, घूम के आ जाबे, जाओ डहान। अब्बड़ चिल्लाथस गा ते हा। अरे ददा। का होगे बाबूजी? सज्ञान होगे बेटी, हमर घर सगा आय हे। सगाई? आओ। कइसन सगा गा? लेवइया सगा। लेवइया। कुकरी लेवइया, खाबे कुकरी जाबे काली। चल आबे खाबो। काली कहाँ जाबे मालूम नहीं, कुही खुर्द महाराष्ट्र लुहूँ तोर बर कुकरी नान नान। लेबे खाबो। हमन कुकरी मुकरी खाने वाला नो हन, समझे? कइसे पुरानी सन में खा हस? बदनाम कर दी का? अरे हमन साहेब वाला रे। लुका लुका खाथन नरवा के तीर में। चुप! बदनाम कर दी का तुम्हें? तोला ले बर आय हे वो। बाबूजी। हाँ। न तो मैं बड़ जान हँव न बिहाव लेवइया कथस गा। तोर शादी न बेटी मैं बचपना कर दे रहेंव वो। नान नान के ना बाबूजी। नान नान के। हाँ। एक काम कर, सगा मन आय हे। हाँ। बढ़िया मुड़ ला ढाक ले, लोटा में पानी धर ले। हाँ बाबूजी। अउ सगा मन के साहेब बना के आबे बेटी जा। हाँ। हाँ। ए ले सगा पानी, पाँव परत। साहेब। ए ले सगा पानी, पाँव परत। ये टूरा का होगे? अरे का होगे, का पालेस रे? भैया, भौजी इतना स्मार्ट। ते देखेस रे? भौजी इतना स्मार्ट। कइसे का? तो स्मार्ट कार्ड बना नहीं लागे। अरे। हाँ। वो कतको स्मार्ट होही तभो ले स्मार्ट कार्ड बनाए लागही। मैं बोले भौजी ला अच्छा स्मार्ट हे तो स्मार्ट कार्ड बना नहीं लागे कहाँ? लागे भैया, ते देखेस रे? हम देखे। मैं नहीं देखे हँव यार। ते नहीं देखे हस? हाँ, हाँ। अइसे मुंदे रहेस आँखी ला। काला आँखी नहीं मुंदे हँव रे। खैर कोई बात नहीं, नहीं देखे त घर में जाही त देख लेबो। अइसे? अरे। हाँ। चल गोड़ ला धो। गोड़ ला धो? हाँ। ए बाबूजी। हाँ। सुनत हस बाबूजी? हाँ, बताओ ना। मैं तो लेवाय बर आय हँव। अच्छा। पर एक ठो बात हे। हाँ, बोलो ना। मोला पुलिस के नौकरी मिले हे। अच्छा। मैं 2 दिन के छुट्टी में आय हँव। हाँ, हाँ। मोला तुरंत जाना हे। अच्छा। ड्यूटी ज्वाइन करना हे बाबूजी। हाँ, हाँ। त मैं कहत रहेंव बाबूजी। हाँ। मोर विदाई ला जतका जल्दी हो सके। अच्छा। कर देते तो अच्छा रहिस बाबूजी। बात सब बढ़िया हे बेटा। हाँ बाबूजी। पर मैं एक भाखा मोर बेटी ले पूछ के मैं तुमला बताथँव। ठीक हे बाबूजी। ए बेटी चंदा। हाँ बाबूजी। दमांद बाबू कहना हे 2 दिन के छुट्टी लेके आय हँव कथे। 2 दिन के छुट्टी में हँव कथे बाबूजी। जतका जल्दी हो सके विदाई करते वइसे कथे बेटी, मोला कुछ बता तो कइसे करँव? बाबूजी, अइसे कर ना गा। हाँ। एक खपरी बस्ती के मोर सखी सहेली मन ला बला देते बाबूजी। अइसे ना? हाँ। ठीक हे, मैं बला के लाथँव, ते घर में जा। हाँ बाबूजी। ए दमांद बाबू। हाँ बाबूजी। मोर बेटी कहना हे। हाँ। ये बस्ती के सहेली मन ला मोर बलाते कहिके। हाँ। त मैं ओकर सहेली मन ला बला के लाथँव। हाँ। जब तक तुम दोनों झन ना बैठक रूम डहान चलो। ठीक हे बाबूजी। हाँ। अरे। काय? चल रे बैठक डहान रे। मैं बैठक में नहीं जाऊँ। मैं गलती नहीं करे हँव, काबर बैठक में जाहूँ मैं? हाँ। ते कहाँ रहिथस वाड़ा रे? मैं घर जावत हँव। ये पूरा डर्रा गे दादा। त मैं गलती से नहीं करे हँव, काबर बैठक में जाहूँ? सच में डर्रा गे। अरे। काय? अब कस रे? सगा मन लोटा दे रहिस ते कहाँ रे? पानी दे रहिस लोटा। ओ, कुआं करा रखे हँव, कुआं करा। अच्छा, नार बियार में तोपाय होही। त तोला एक चीज पूछथँव। हाँ। 1 घंटा होगे सगा घर आय, अउ सगा घर बर रोटी लाने हन, तेला नइ देस रे। मैं नइ जाँव। काबर? ये मोट्ठा मोर बर भड़कथे। अरे बाप रे, ये बेइज्जतीच करवाही गा कुल मिला के। त कस रे? काय? सगा घर रोटी नइ देबो त सगा मन का कही रे? मोर बर अब्बड़ खिसियाइस ओ गोद्दा। रात लेवाय बर आहे, 10 रुपया के रोटी नइ लानिस कहिके नइ कही रे? मैं जानत रहितेंव, सब फल उही डहर खा देतेंव। अरे, काय? हमर बेइज्जती हो जाही रे भैया, दे। मैं नइ देंव। अरे दे ना रे। अरे तोर बर अउ ले दुहूँ रे भैया, जात जात। ये दे, खाही बोजही दे दे। चुप बे। वाह रे आदमी, हमन तो कभू खाए नहीं रे, तुही मन खात हो। काला खाबे ते? हम भी मन तो लानत हन तभे खात हस। रात देखन ने कतका कन बचा हे तेला। ये का हे? वो ओकर आदत ठीक नहीं हे, एकर मन के आदत ठीक नहीं हे। वाह रे आदमी ले देखे, अउ लोटा कहाँ हे रे कि पूछे हों त वहाँ कुआं पार करे हे कहा। चोरहा गतर के। वाह रे चोरहा। नहीं, ओकर आदत ठीक नहीं हे ना। आओ। एकर आदत ठीक नहीं हे, धुन तोर आदत ठीक नहीं हे। अरे। सबो कोई बांट के खाहू, एके झन मत खाबे। अरे हदरहा। काय? सगा मन का कहत हे, वहा डहर रेंगत रहे। का कहत हे? बैठक रूम में चलो, खाना खाय बर कहत हे। आलू रांधे। अरे। खाबे, खाबे जा। फूलगोभी रांधे। अरे। अउ मोर बर कुकरी रांधे। जा। राधा स्वामी सगा मन हे। एमा राधा स्वामी हे? त, नी चले। लुका लुका खाथे कहत रहिस हे। नी चले रे। अइसे? त, चल। जा, जा। दाई ददा हो, मोर तीन झन भतीजी हे, जेकर नाम हे चंपा, चमेली, मोंगरा। पर ये लइका मन कोन जनी कहाँ गे हे, कन आवाज लगात हों। ये बेटी हो, ये कन आहू हो, ये बेटी चंपा, चमेली, मोंगरा हो। ये बेटी हो। ये बेटी हो। वाह, खुशी रह। कहाँ गे रहे तुमन वो? का होगे काका, काबर चिल्लात हस? तुमन कहाँ गे रहे तेला बता मोला। हमला किस? हाँ? हमन मड़ई घूमे ल गे रहेन काका। एक काम करो, अउ बात हे, जा घूम के आ जाहू। त का होगे गा? अरे जवान लड़की अतिक रात घूमहू त अच्छा लागथे वो? काका, हमन तीनों बहिनी गे रहेन गा। बात अइसन हे बेटी। हाँ। हमर घर सगा आय हे। सगा हे? हाँ। कइसन सगा गा? लेवइया सगा। छेरी लेवइया। चुप रह। तोर बर ना काली कुही खूंद दू ठन बोकरा लुहूं, बोकरा चराबे उंचे। तें चराबे उही डहर। बढ़िया नहीं तो। कुछ भी बोलथस तें हमरे घर आके गिंधोल। हट। काका, हाँ। कोन ला ले बर आय हे गा? तोर दीदी ला वो। तभी तो ओकर बर बिहाव नहीं होय काका। आज तुमन नहीं बता रहे बेटी। हाँ। ओकर शादी ला मैं बचपना कर दे रहे हों। वाह, नान नान के गा। नान नान के जेला पर्रा भंवर कथे नहीं। हाँ काका। तइसे कर दे रहे हों। एक काम करो, सगा मन आ गे हे, तुमन तीनों बहिनी मिलके बिदा के तैयारी करो। हाँ। जुग जुग जीबे अमर रहिबे, दाई ददा के दुलार, पाँव में कांटा झन गड़े, तोला खुशी रखे भगवान। जा दुलौरीन बेटी, बेटे के सुध झन लमाबे। जा दुलौरीन बेटी, बेटे के सुध झन लमाबे। मइके छोड़त हावस कोरा छोड़त हावस। मइके छोड़त हावस कोरा छोड़त हावस। जिंदगी मा सुख तैं हा पाबे। हाँ बाबूजी। चंदा। हाँ बाबूजी। आज तोला बचपना से पाल पोस के बड़े करे हों चंदा। हाँ बाबूजी। तोर महतारी तोला बचपना के छोड़ दिस चंदा। हाँ बाबूजी। जे घर में तोर रिश्ता तय करे हों चंदा। हाँ बाबूजी। अरे ओ घर में जाबे, ओ घर ले मरे निकलबे, फेर जिए तो मत निकलबे चंदा। हाँ बाबूजी। गरीब बाप के लाज जरत हे चंदा। हाँ बाबूजी। जा दुलौरी बेटी, चंदा। हाँ बाबूजी। तोर जीवन में कतको बड़े परीक्षा घड़ी आय बेटी। हाँ बाबूजी। पर नारी समाज के, नारी जात के इज्जत ला रखबे चंदा। हाँ बाबूजी। तोर वचन में हमेशा कामयाब होबे चंदा। हाँ बाबूजी। वो घर ले मरे निकलबे, फेर जियत मत निकलबे चंदा। हाँ बाबूजी। जा दुलौरी बेटी, जा दुलौरी बेटी। भाटो। हाँ, काय हो? सुनत हस भाटो? हाँ। ए दे हमन बस स्टॉप आ गेन गा। हाँ। भाटो, हमर दीदी के संग ला झन छोड़बे गा। हाँ। भाटो, हाँ। हमन ला ना, ओ संग छोड़ौनी पैसा चाहिए गा। संग छोड़ौनी पैसा चाहिए तो। हाँ। सुनत हो? का होगे गा? मैं ह दे बर दूहूँ। हाँ। पर एक ठो बात हे। का बात हे गा? सुन, मोर सन में मोर भाई आहे। हाँ। अतना कन पैसा धरे हे। हाँ। ओला पहिली मांग ले, बाद में मैं दूहूँ। तोर भाई? हाँ। कहाँ हे ता? नहीं देखे हो? नहीं देखे भाटो। अतका बेले नहीं देखे हो? नहीं देखे हन गा। वहाँ पे खड़े हे। तोर भाई हरे गा? हाँ। दीदी। का हो गया? हमर भाटो ला देखथन ते अब्बड़ स्मार्ट दिखथे। हाँ यार। अउ ओकर भाई ला देखथन तो हम मछरी बेचइया असन दिखथे। हाँ, हाँ, मैं मछरी बेचइया। ले, खोकसी, ले, खोकसी। वइसन बात नहीं दीदी। क्या यार? ये है ना, वो दुरुग से बालोद या। ओ पैसा मंगइया असन या। हाँ, मैं पैसा मंगइया। मैं नाची रे, जादे मैं नाची रे, जादे मैं नाची रे। नहीं दीदी, तैं आओ। इतना खपरी बस्ती के झिल्ली भी नहीं। हाँ, मैं झिल्ली भी नहीं। ले, चना मुर्रा ले, चना मुर्रा। ए, ये समधिन के का नाम रे? ये समधिन के का नाम रे? मोला बलावत जी। ये हाथ के मीठ गोठियावत। ए समधी। काय? सुनत हस या? हाँ। हमन नहीं। हाँ, हाँ। तोर भाई ला। हाँ। संग छोड़नी पैसा मांगे नहीं। हाँ, हाँ। तोला धरे कि दे देना। त ते कामे धरबे समधी। राम। एमे चलन दे। खीर के लोघरा ला बना ले तैं रुमाल। ये समधी। का होगे? खीर के लोघरा ला बना ले तैं रुमाल। ये समधी तोला, समधी तोला, समधी तोला। तोर दादा हे अउ भैंसा के डला। ए दीदी। ऐ का हो गया? देख गया हमर ददा ला भैंसा के दलाल। ऐ, ए लाज। अउ तोर ददा हे अउ भैंसा के दलाल। ये समधी तोला ना। देना या समधी। दे या। दे या। ले, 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 धर समधी, धर ले, धर ले, धर ले, धर ले। तो 1 रुपया नहीं ऐसे या। मोला तो चारा म कर भसका दिस तइसे लगथे समधी। महूँ लागथे समधी, तोर जेब ला काट दिस होही या। एक पर के मैं धरा समधी, एक पर के लिया, धर ले, धर ले, धर ले। मोला किंचच म के मन भसका दिस तइसे लगथे। बड़ कंजूस हस समधी। हाँ, तेकर ले जइसे करतेन का समधी। कइसे या? तोर खाता नंबर ला देतेस का? खाता नंबर? हाँ। सुनत हस समधी? हाँ। मोर तो खाता पूरा फुल हे। तोर खाता फुल हे? हाँ। अउ तोर हा गोलंदा भांटा। काला के समधी? तोर खाता ला कथों समधी। हाँ, हाँ। अभी मोर आधार लिंक नहीं होय। आधार लिंक नहीं होय हे? हाँ। ए समधी। का होगे? तो चार भांटा कर दवाई बेचत रहेस का या? का या? मैं एक घाम चिन डरथों समधी। ना? एकदम चिल्ला चिल्ला के बेचत रहेस या। ले पेट दर्द की दवाई ले, ले गोड़ हाथ धुल लागे की दवाई ले, डोकरा मन ला जवान होय के दवाई ले। तोला लाज नहीं लागे? वाह, अउ तोर आदमी नहीं आए हे या? आए हे या। कहाँ हे तैं? ए, ओला पूछेस या? हाँ, हाँ, हाँ। ए, बल्ले जाबे ना? हाँ, हाँ। तो पाछू डाहन आर्गन बजा। आर्गन बजा, हे, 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 के खा सकता है? अउ तैं हे चिंगरी बरबट्टी। आई, हाँ। मोला के समधी? तोर खाता नंबर ला कथों समधी। आई, त मोर तो फिंगरप्रिंट नहीं आय। तोर फिंगरप्रिंट नहीं आय? हाँ। तीन तीन झन समधिन हे, कहीं च नहीं आय कथे ईमान से। ए समधिन। आई, काय आ? तैं हा ऊँट रेंगाल जाथस का? आई, मोर कपड़ा देख के जान डरेस या? मैं एक घाम चिन डरथों समधिन। आई ना? हाँ। ए समधिन। आई, का होगे? त तुँहर घर तो बड़कन भेड़ी तक होही। अब्बड़ अकन या। त ओला कोन रेंगाथे ओला? आई, अभी मेड़ हन आगे हो नहीं। हाँ, हाँ। तल मोर मालिक चराथे या। तोर मालिक हा? तय। त तोर मालिक त कहाँ हे? तय। कहाँ हे तय? अयो, हत वहाँ दे या। के डहर? वहाँ डहन कथों या। वह बाली पहिने तिही हरे। आई, बिल्कुल भी अच्छा रे वो। उही हरे। तय। त बांस ला धर के वो पैरी ल पीट डरथे या। आई, नंगत हलाथे वो। अब्बड़ हला डरथे। तेकर ले जइसे करतेन का समधी। कइसे या? तैं हमर घर जातेस का या? तुँहर घर? हाँ। सुनत हस समधी? हाँ। तुँहर घर तो जाय बर जाहूँ या। हाँ। लेकिन मोर शर्त हे या। का शर्त? मानबे या? हाँ। समधी, अभी गर्मी फसल के रोपा लगे चलत हे या। हाँ, हाँ, हाँ। मैं रोपा लगाय जात हूँ। तो रोपा लगाय ला जात हस समधी? हाँ, रोपा लगात हूँ समधी। या। थके मांदे आय रहूँ ना। हाँ, हाँ। मोर गोड़ हाथ चपक। समधी। का होगे? हमला चपकल तक आ जाथे यार। हाँ, हमला गोड़ हाथ चपकल आ जाथे समधी। हाँ, अउ सुनत हस? हाँ। संगी संग ना घर के सब बूता ला करबे, पानी भरबे, कपड़ा कांदबे, मांजबे, सब बूता। समधी, हमला भरे ल तक आ जाथे ईमान से। आ जाथे, हाँ। हाँ, हमला पानी भरे ल तक आ जाथे। हाँ। एदे मन तो पूछही, हाँ। आन दिन तो तेहा पानी नी भरत रहेस रे। हाँ। अउ आज कइसे भरत हस कही ना? हाँ, समधी। त हमर भूरी भैंसी बर भरत हन कह देबो समधी। त मोला भूरी भैंसी कबे? वो मैं तोला बड़ मया करथों समधी। हाँ। मैं भी तोला बड़ मया करथों। या, ये समधी। चल, चल समधी, चल या। चल समधी, चल जल्दी जल्दी रही समधी। अब भूख लागी नी, त मोला बताबे, तो लंबा लंबा नड्डा खवाहूं समधी। हाँ, चल या। वाह रे आदमी, ये देखे, उही ल मोला कतिस, संग में आहे, भैया मोर बर चप्पल ले दे अइसे कहिके, एकर बर चप्पल नी लेके आंव गा। काकर चप्पल ल चोरा के लेगत हे, वाह रे चोरहा। अरे! अच्छा किटकिटा के धरे रहिबे समधी मोर हाथ ला वो, हाँ। काकर चप्पल ल लेगत हस रे? या, एकर सारी मोर सन में जात हे, देख मरी मरत। अच्छा, टूरी ह तोर सन में जात हे। जावन दे ना। ओ हमला I love you किहिसे। वही ये चप्पल हरे। हाँ, हाँ, तोर सारी ह। अरे लहुट के देख रे, कनवा काला ल धरे तेला रे। एकदम खतरनाक हे तोर सारी ह। चप्पल धरा दे। तेरे कहाँ चोरहा। भाटो, आऊ। तोर भाई तो पैसा नहीं दिस गा? नहीं दिस हे। नहीं दिस हे भाटो। ये कहाँ ल दिही कंगाल हे। ये भाटो जल्दी। ये ले पकड़ो। बल्ले झोंक ना। बस अतनी का? सबको कोई बांट लो। भाटो, हाँ। एकर तो फुग्गा नहीं आएगा। अच्छा, फुग्गा नहीं आए। नहीं आए भाटो। हाँ, हाँ, पड़ लेबे फुग्गा ला। अउ सुनत हस भाटो? हाँ। 1 तारीख के ना, हाँ। हमर गाँव के मड़ई हे गा। मड़ई हे। आबे ना? बिल्कुल हाँ। आबे ना? तैं घूमे ला आबे गा। का होगे समधी? का होगे? ये दई, ये दई। का होगे? पिचकुला गे समधी। का होय? मम्मी टू आय वो। बने नी धरतिस समधी। ये नरिया ना रे मम्मी टू। त तोर मिट्ठू ल बने नी धरतिस या? धरे रहों समधी पान। कइसे चिटपट नी करत हे समधी। पानी मांगत होही समधी, पिया दे या। ये कन पिया दे समधी। पानी ल कहत हों समधी। अउ सुनत हस समधी? हाँ। तहूँ मड़ई आबे ना या? आहूँ या। मोला तो ही भुला जबे। हाँ। ए बढ़ा के आया रात समधी। तोर संग चंदा अउ दिया संग बाती वो, मोर मोरे बिना जोही आवे दिन राती। तोर संग चंदा अउ दिया संग बाती वो, मोर मोरे बिना जोही आवे दिन राती। मन के रहूं मैं तोरे दीवाना दीवाना, मन के रहूं मैं तोरे दीवाना दीवाना। देखेगा, टूरा बजरंग बली बन गे तेला। अरे मटमटहा। काय? अच्छा भवा के फेंकी टूरी मन। या, तोर सारी मोर ऊपर तेल चुपरिस हे। अच्छा। झंडू बाम लगाई ते। वाह रे। मैं नी देखे हों रे। वाह। एकदम साल ला ओढ़ा के चपकत रिस मोला। अच्छा, मालिश करी हाँ। टूरी मन। त? वाह रे मटमटहा। भाटो। हाँ, काय हो? ले भाटो, हमन घर जाथन ना। हाँ। पाँव परत हँव भाटो। साहेब। समधी। हाँ? ले घर जाथों ना, पाँव परत हँव। खुशी रह समधिन। ए समधिन। का होगे? मैं धरे बर एको पैसा नइ धरे रहेंव यार। सही नइ धरे रहेस यार। हाँ, सुन ना। का होगे? अउ आहूँ नहीं। हाँ। तहन अब्बड़ अकन पैसा धर के आहूँ समधिन। अभी नहीं। आहूँ। अभी। अउ तोला अब्बड़ अकन खउवा खवाहूँ समधिन। का का या? तोर बाबा जी के ठुल्लू खवाहूँ समधिन। समधी भी खाथों या। खाबे? हाँ। फेर एक वादा करे ना। अरे मटमटहा। काय? तोर का विचार हे रे? जाबो। इहिंचे रुके के विचार हे। जाबो जी। मैं कहत रहेंव इहिंचे रुक जा। नहीं, चल ना, तहूँ नवा पानी खाबे। हाँ, आज सुरता आथे नवा पानी। चल, नवा पानी खा के आबो, चल। चल। चल, चल, चल। अरे यार, लेवा के त लेगत हों, पर एक ठो बात हे, एकर नाम का हे? अउ ये कहाँ तक पढ़े हे? काम का कर लेथे? ये पूछना जरूरी हे। अरे घर में चल ले पुछपुछहा डिंगहा, यहाँ बीच रोड में ओकर नाम ला पूछे चालू कर। पर यह बात हे, मैं तो आज तक कोई लड़की से बात नइ करे हँव। एकर से बात करों त करों कइसे? ते लड़की से मैं बात नइ करे हस, त कोंदा बरोबर नइ गोठिया। अबा, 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 अबा। चल कोशिश करके देखथों। ए पहिली गवन के आके ए पहिली गवन करा के लावत हों भाई तोला। मैं कइसे बोलंव? मैं कइसे बोलंव? पहिली गवन करा के। ए, सुनत हस? भैरी हे, भैरी हे, चल, चल, चल। नइ सुनिस तइसे लागथे। ए, सुनत हस? ए, तुमन मोला केहेव का? वाह। सुनत हे जी, सुनत हे। तोर नाम का हे? मोर नाम तो चंदा हे, चंदा। वाह, एक नंबर। एकर नाम चंदा, एकर नाम सूरज, मोर नाम चंदेनी। वाह, क्या प्यारा नाम है। चंदा, सूरज का चंदा, एक नंबर। कहाँ तक पढ़े हस? मैं तो एको अक्षर नइ पढ़े हँव, मैं तो अनपढ़ हावों। अब खा कांदा पी पानी, खा कांदा पी पानी, खा, खा, पी, खा। का एको अक्षर नइ पढ़े हस? नहीं। वाह बाबूजी वाह, बहुत अच्छा काम करेस बाबूजी। आज तोर बेटा ला अतना पढ़ाएस लिखाएस, ए काबिल बनाएस कि आज तोर बेटा ला पुलिस के नौकरी मिले। तोर बर बहू मांगेस, मोर बर बाई मांगेस, एक अनपढ़ गंवार जाहिल लड़की। वाह बाबूजी वाह, काम का कर लेथस? गोबर, कचरा, छेना, लकड़ी, ये काम ला करथों। वाह, बहुत जबरदस्त काम। हाँ, इतना गोबर बीनबे, इतना गोबर बीनबे, अहाँ ऊंच ऊंच के खरही करबे के। वाह बाबूजी वाह, बहुत अच्छा काम करेस बाबूजी, बहुत अच्छा काम करेस। अरे, काय? अरे, मैं कइसे बोलंव? माँ, ए माँ। आई आगे बेटा। माँ। आई आगे, आगे बेटा। पाँव परत हँव माँ। आई खुशी रह बेटा। कस वो? कइसे होगे वो? तोर मस्त पाँव परिस हे। अरे, परिस तो हे। अउ मोला कुकुर बरोबर हूँ। अब नइ जानों सियान का होगे वो। चल भुला गे। आई होगे सही हो। चल जी, मैं जिहाँ जाथों ना, तिहाँ लक्ष्मी मन ला सोहई पहिनाथों, हाँ। आज उंचा के लक्ष्मी सोहई पहिना देथों। एकर कोठी केदे डहार हे गा? कोठी बिल्कुल सीधा में पीछू डहार। बिल्कुल सीधा में। हाँ। सुन ना। हाँ। ओ धान में अइसे यो यो कथे तेला भुला गेंव जी। त कइसे बरदिहा घर जनम धर डरे जी? कइसे करबे, अब साल में एक घांव आथे तिहार हा। बोले लगही मने। हाँ, बोले लगही। चल ते चालू कर, मैं एती चालू करत हूँ। अइसे ले चल। ये अंगाली पे हरियर गोबर बिना, गाय गाय तोर कोठा भरे बरदा भैंसा बिना। ए आरू नदी बारू कुरे धार बोई गे किन्हा, अउ वइसे हाथा देबे अहिरी बछर दी के। डोकरी नहीं त ते काबर कोठी के आघूच में खड़े हस? ये तो मोर घर मोर द्वार, त कहाँ खड़े रहूं रे? अइसे बगल में नहीं रहतेस? ये कि ना तो रे या तो। का हे? अइसा बे अच्छा बने बने दिखथे बेटा। हाँ। त ये का? आई, ये का? त एला कथे डोकरी दाई। बेटा। हम बरदिहा के जातन। हाँ। जिही कर पाथन तिही कर नहा जाथन। ए हमला सुभीता लागथे ना। ये कतका याद हे, मने असने पूता करथे रे। नहीं करबो। रंग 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 के गोठियाथा। आई ये कि ना तो बेटा। हाँ। आई तुमन ला का कहे रहेंव गा? आई बहू लेवाक नालू कहि कहे रहेंव। आई बेटा घर ढानेंगी गुस्सा गुस्सा में। तहूँ ल देखथों। त बहू कहाँ हे? डोकरी चकचकही तइसे लागथे ईमान से। डोकरी दाई। हाँ बेटा। नवा नवा बहू आथे। एक मुठा अगरबत्ती। बेटा। मार फूलबत्ती। एकदम सजा रथे। अउ बहू ल आरती उतारत नानथे यार। नानथे बेटा, त कहाँ हे रे? दुवार में खड़े हे डोकरी। आई त घर ढानी नानथे चंडाल। मैं आरती लूँ, तें नी नान सकस। ये तहीं मोर बहू। आई ये बहू पानी हो। बाप रे तो माँ। आई खुशी रह बेटी, खुशी रह, चल घर ढान चल। आई तोर बाबूजी हर पाँव पर ले वो। पाँव पर तो बाबूजी। खुशी रह बेटी, खुशी रह। ये बाबा। का हे जी? आलू मुनगा बरी। हरे हरे। तो डौकी ह चुचरे दरी दरी। साल का कब खाए रे? कब खाए मेरे? खान डोकरी दाई, खान या। काला खाए बेटा? काला कथस तें हा? हाँ बेटा। दार बरी केरा। दाई। पुछैया डौकी मेरा। पूरा जमा दे भाई हमार बाई ल देखे। रंग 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 के गोठियाथा। हाँ, हाँ, आई काला खाए बेटा, खान काला, आई काला। कढ़ी। ये दाई। तीन डिस्पोजल पी दे डोकरी दाई। आई, आई पियस बेटा। हाँ। आई मत के बात ला केहेस गा। हाँ। आई ये तो तुमन ला महूत का आज सुने हो। त तुमन मन सलगा बरा डाले बेटा। दे, दे, डोकरी दाई, दे वो, दे या। दे, सलगा बरा दे, आई डोकरी का दाई। दुख ला बता बेटा। हाँ। ये तो पहला का तुमन ला पहुँचे कहीं सुने हो। हाँ। त दाल ला अभिन बोर का पीसबे रे। डोकरी नी तोर बर सलगा बरा रांधों बेटा, खाबे रे। खा बर बैठ गेंव त पीसबे रे। आई बेटा, हाँ। आई तुहर का चुचरी सुरता करत रहिस रे। मरिया। आई बेटा, त मैं केहेंव हमर का बहू लेवाय भेजे हों। हाँ। मैं अही तन जल्दी भेजहूँ कहा के। त ते जाए बर जावत हस बेटा। हाँ। ए घर नी पहुँचे रहिबे, तोर घर में सलगा बरा पहुँच जाए। फिर ये जिमीकंद तक डाल दे। अरे चंदा, रंग रंग के गोठिया। ए माँ। आई का होगे बेटा? सुनत हस माँ? आई का होगे? मोर कपड़ा मन साफ होगे हो? आई कपड़ा लत्ता तो सब साफ होगे का? साफ होगे ना? हाँ। त एक काम कर माँ, मोर कपड़ा मन ला बैग में पैक कर दे, मैं नौकरी में निकलहूँ माँ। ते कइसे गोठाथस बेटा? हाँ, माँ। आज के बहू नाना तो आज जाहूँ कहि कथस। हाँ। आई तो तोर जाए के मन हावे ना गा। हाँ। त ले मैं बहू ल कहि देथों कपड़ा लत्ता जोड़ दे। कोन ला कबे? आई बहू ला गा। तोर बहू ल कबे ना? हाँ। कोई जरूरत नहीं हे। बहू ल कहि दे। अरे ये पीछा का के? हाँ, ये पीछा का अरे तो बहू नहीं कहो तो कोन ला कहो? एक अनपढ़ गंवार जाहिल लड़की ल मोर साथ में फांद देव। हाँ। अउ तुमन कथो तोर बहू ल कहूँ करके। ए कसे अनपढ़ अनपढ़ के गोठाथस बेटा? आई तोर बाबूजी कहाँ हे? आई उहाँ, उहाँ बड़े बड़े स्कूल हे। हमर बहू रंग रंग के पढ़े कहिके। वाह, वाह, वाह। स्कूल रेहे म थोरे होथे माँ। हाँ। पढ़े म होथे, गढ़े म होथे माँ। सही बात हे। तोर बहू हे न माँ? हाँ बेटा। तोर बहू हे, एक अक्षर पढ़े नहीं हे माँ। अरे कहीं नहीं पढ़े बेटा। सुनत हस माँ? हाँ बेटा। मैं नौकरी में जाहूँ माँ। आई जाबे का? मैं नौकरी में जाहूँ, बड़े बड़े ऑफिसर से मेल जोल रही। आई मिलबे का? ऑफिसर मन पूछही, हाँ। तोर बाई का पढ़े हे, का जवाब दूँ? ये दाई, आई मैं तोर मन के बात ला जान डरे बेटा। हाँ, माँ। मैं नौकरी में जात हूँ कहि कथस। हाँ। तोर बड़े बड़े साहब मन पूछही तुहर श्रीमती का पढ़े हे। हाँ, माँ। त हमर बहुत अनपढ़ के अनपढ़। बिल्कुल, माँ। त मोरो बात लेकिन गांठ बांध के रख बेटा। हाँ, बात ए बस्ती में काकरो के बहू नहीं आवे त ऐसे मन बना के। वाह माँ वाह, ते तो मोर मुँह के बात ला छीन लेस माँ। हाँ बेटा। सुनत हस माँ? हाँ गा। ये बस्ती में न माँ, हाँ। ये बस्ती में अइसे काकरो बहू नहीं होही। हाँ। वइसे तोर लिए बहू लानहूँ माँ। त जाए बर जावत हस बेटा। हाँ माँ। त एकाध पैसा धरे ते नहीं धरे? मैं कहाँ पैसा धरे हँव माँ? नहीं धरे, हाँ? नहीं पकड़े हँव माँ। तोर बाबूजी में धरा के रखथँव बेटा। हाँ। अब फिर तुरंत मांग के देवत हँव। ठीक हे माँ। आई सियान, हाँ। आई बेटा नौकरी डहन जात हे वो। हाँ, हाँ। त एकाध पैसा धरे ते दे दे ना वो। हाँ, हाँ। ले जा वो। हाँ। का हे गा? मोला गाड़ी किराया बर पैसा चाहिए। गाड़ी किराया बर? हाँ। ये बहू तैयार होत ना संग में जाए बर, पैसा दूहूँ नहीं गा। अच्छा। हाँ। मोर साथ में तोर बहू ह तैयार होथे जाए बर। हाँ। मोर साथ में जाही? जाही गा। ते लेवा के लाने ल केहेस, लेवा के लान देंव। हाँ। तोर बहू ला तोर घर में रखे रख, कोई जरूरत नहीं मोर साथ में भेजे। त नहीं लेगा? नहीं लेगों। नहीं लेगा? नहीं लेगों। नहीं लेगा? नहीं लेगों। अरे फूटी कौड़ी नहीं नहीं दे। नहीं दे। मत दे। रंग रंग के, रंग रंग के गोठियाथस। मोरे दाई घर के पैसा, मोरे दाई घर के हर चीज। लइका ह दू पैसा मांगे ल गेल चलत नहीं हे। निकाल पैसा कहाँ हे? देख ले वो। अभी पहले मिर्ची भजा ल धरे, चल। पैसा कहाँ? तिजौरी में। तिजौरी, तिजौरी कहि डरिस, लइका ह पैसा मांगे ल गेल, जब नहीं चलत हे। आई बेटा पैसा का? हाँ, माँ। आई तोर कपड़ा लत्ता में जोर के रखे हँव। ठीक हे, माँ। फिर तुरंत लान के देवत हँव। हाँ, माँ। चंदा। हाँ बाबूजी। सुन ना बेटी। हाँ। नौकरी में जात चंदा हो। हाँ बाबूजी। ते ओकर संग पीछे लग जा बेटी। हाँ। अउ कोनो कुछु कही। हाँ बाबूजी। मोर नाव ले देबे बेटी। हाँ बाबूजी। जा। हट। ये बेग ला कोन धरे किहिस तोला? बाबूजी बोलिस स्वामी। बाबूजी बोलिस, का बात? मैं तोर साथ में जाहूँ स्वामी। अच्छा, मोर साथ में जाबे? हाँ स्वामी। एक अनपढ़ गंवार जाहिल लड़की ला मोर साथ में ले जा करके का करत हस? नहीं स्वामी, मैं तोर साथ में जाहूँ स्वामी। जइसे हस वइसे घर में रहे रह। नहीं स्वामी। कोई जरूरत नहीं मोर साथ में जाए से तोला। नहीं स्वामी, मैं तोर साथ में जाहूँ स्वामी। मोर साथ में जाबे? सुनत हस बाई? हाँ स्वामी। मोर साथ में तो नहीं ले जा सकों, पर मोर प्रण हे, ये घर में भी रहन नहीं देंव। ये घर में तोर लिए कोई जगह नहीं हे। ये घर से तुरंत ना दो। स्वामी, मैं तोर साथ में जाहूँ स्वामी। मोर साथ में जाबे, कोई जरूरत नहीं हे। मोर प्रण हे बाई, ये घर में रहन नहीं देंव, ये घर से तुरंत निकल जा, घर में तो। सुनत हस बाई? हाँ स्वामी। मोरो प्रण हवे भारी ओ, नहीं राखंव तोला घर में निकल, निकल। बोलो, रखना नहीं रखना भाई, भाई, आओ भाई, बोलो, रखना नहीं रखना भाई, भाई, आओ भाई, बोलो, घर से नहीं चलना भाई, आओ भाई, बोलो, घर से नहीं चलना भाई, आओ भाई। सुनत हस भाई? जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।